भाई लोग आज पहली बार हमरा वीवो के कोनो फ़ोन मतलब प्राइस में लागता। हाँ, थोड़ा प्राइस में बा, फिर भी ओवर ही प्राइस बा। लेकिन और फ़ोन के मुकाबले देखल जाए तो थोड़ा प्राइस एकर ठीक बा। 5G फ़ोन तारा लोग के मिलता है एकर 13,000 में, ठीक बा। लेकिन काफ़ी ज़्यादा कटआउट भी कइल गइल बा, तब जाके 13,000 में मिलता है। सब कुछ जानल जी आज के ई वीडियो में वीवो T2X 5G फ़ोन के बारे में। T2 का ऑलरेडी वीडियो पड़ल बा हमारे चैनल पे, जाके देख लो भाई लोग। और ई वीडियो तारा लोग खातिर बहुत ही ज़्यादा महत्वपूर्ण होखे वाला बा। ऐसी वीडियो को बिना स्किप कइले पूरा देखिए लोग, तारा लोग के सब कुछ बतावल बानी ई फ़ोन के बारे में। लेकिन भाई लोग वीडियो पे आगे बढ़ला से पहले तारा लोग से एक जरूरी बातें कहे चाहता नहीं यार, तारा लोग के भोजपुरी में टेक्निकल वीडियो देखे के मिलता है। सबसे बड़ बात तो ई बा, ओकरा बाद भी तू लोग चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन के नीचे लोग दबाओ। तारा लोग के का यार मतलब कितना कहीं भाई सब्सक्राइब करके बेल आइकन के दबा दो लोग भाई लोग। हम तो नाम बढ़ाओ तनी भोजपुरी का, तू लोग भाई सब्सक्राइबे नहीं खलो करत, कितना दुखी लगा बात बा। तो तार लोग के ऊपर बा भाई, चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन के दबाओ। चलो लो भाई लोग, हम ई वीडियो के बिना देरी कर ले करतनी शुरू। सबसे पहले बात के लिए एक डिस्प्ले के में तार लोग के 658 इंच के एगो फुल HD प्लस IPS डिस्प्ले देखे के मिली। ओकरा साथ ही भाई लोग तार लोग क्लियर बता दी, मतलब डिस्प्ले तो ठीक ठाक बा। चला भाई मतलब फुल HD प्लस IPS डिस्प्ले ही ठीक बा, हम एमे दिक्कत नहीं निकाल सक। लेकिन वाटर ड्रॉप में कैमरा का मॉड्यूल देला बा, जना से फीलिंग ई होता है कि फोन 5-6 हज़ार के फोन बिल्कुल भी भाई। यदि 13-14 हज़ार का फोन बा तो तू लोग खुश हो जाता लोग। पंच होल के रिक्वायरमेंट बा, बीच में छेद रहेला तो काफ़ी हद तक अच्छा लगेला, प्रीमियम फील होला ओकरे से। लेकिन यू शेप में और यू शेप में और कैसा में वाटर ड्रॉप में पंच होल तो हमनी के चाहबे करी। यदि ई कैमरा का मॉड्यूल रहेला तो काफ़ी ज़्यादा अच्छा लगेला, ये बात तू लोग भी समझता लो। लेकिन वीवो ओप्पो अभी तक ना सुधरल भाई, कब एक के हट पे इसे निकल जो बाहर भाई। मतलब 25-30 हज़ार का भी फ़ोन में ई दे देला यू शेप में या जौन होला हमनी के वाटर ड्रॉप में, तो काफ़ी ज़्यादा कमी बा वीवो में, अभी भी ना सुधरल। तो चलो लोग भाई लोग डिस्प्ले कला और भी कुछ बात कही जाए। इमें ताहा लोग के लागल बा मीडियाटेक के डायमेंसिटी 6020 वाला प्रोसेसर, जौन कि 7 नंबर पर बेस प्रोसेसर बा। आ ताहा लोग के क्लियर बता दी कि ई प्रोसेसर बिल्कुल ही डिसेंट बा, मतलब कि खाली 5G चल जा ओकरा खातिर बनावल। मतलब 5G एगो प्रोसेसर में चल जा आ लोग के अंदर कंफ्यूजन में डाल दिया जाओ कि प्रोसेसर हो कौन न्यूली प्रोसेसर बा। तो ताहा लोग के क्लियर बताई कि प्रोसेसर कोनो खास अच्छा नहीं है, ना ही गेमिंग खातिर अच्छा से कस्टमाइज कइले बा। काफ़ी ज़्यादा हैंग होला, लैग होला, गरम होला, हीट होला, सब होला। मतलब प्रोसेसर बिल्कुल भी ठीक नहीं है ई प्राइस के हिसाब से। तालों के क्लियर बता दी, मतलब नॉर्मल में टास्किंग कर सकला लोग 5G फोन में। एमें नॉर्मल में यूट्यूब वगैरह देख सकला लो, नेटफ्लिक्स, अमेजॉन प्राइम वीडियो जोन भी कुछ बात देख सकला लो। लेकिन गेमिंग खातिर नहीं है भाई प्रोसेसर, क्लियर भाषा में देख लो भाई लोग। यदि कैमरा के बात कही जाओ तो इमें ताहा लोग के 50 MP के बैक में प्राइमरी कैमरा, 2 MP के डेप्थ वाला कैमरा देखे के मिली। कैमरा में भी काफ़ी ज़्यादा कटआउट कर दिया गई, जना के डेप्थ के जरूरत ना रहा वो डेप्थ दे दिला बा। लेकिन ऐसे ताहा लोग के देवे के चाहिए, माइक्रो भी न दे, डेप्थ भी न दे, लेकिन अल्ट्रा वाइड दे दे भाई। अल्ट्रा वाइड के रिक्वायरमेंट हो जा कही जाओ, चलो अल्ट्रा वाइड के रिक्वायरमेंट तो हमारो उतना ना लगेला, लेकिन टेलीफोटो के रिक्वायरमेंट होला। यदि वो दे दी तो 40 को जूम करते जा, भले क्वालिटी फाटे क्या होता नहीं, मजा आवेला। तो यही चलो बात के समझते वाला लोग। फिर भी तालों क्लियर बताएं कि कैमरा क्वालिटी बैक वाला डिसेंट बा। फ्रंट के बात कही जाए 8 MP के काफ़ी ज़्यादा घटिया कैमरा बा। और सेल्फी जौन बात तालों के बस ब्यूटी मोड में ही उठाई, ओकरा अलावा क्वालिटी बिल्कुल भी ना रही। एमे ई बात के तू लोग समझ लो। आउट ऑफ बॉक्स ई फोन ताहा लोग के एंड्रॉइड 13 पे देखे के मिली, फोन टच OS 13 देखे के मिली। एमे जौन की लेटेस्ट बा, लेकिन दिक्कत का बा कि एको गो अपडेट देवे के वादा नहीं के लिए। आजकल तो कंपनी वाला वादा करता है कि हम इतना साल के अपडेट देम, OS अपडेट, सिक्योरिटी अपडेट देम, जना से खुशी मिलता है। लेकिन वादा नहीं के लिए का जन अपडेट दी कि ना दी, ये तो एकरा ऊपर बा। पर ताहा लोग के क्लियर बता दे कि ठीक बा, लेटेस्ट बा एंड्रॉइड 13 लेटेस्ट भइल, और का बाद से ई भी सब लेटेस्ट ही बा। लुक वगैरह के बात कही जाए तो लुक में ठीक ठाक बा, काफ़ी हद तक अच्छा बा बैक से सिर्फ। और फ्रंट से काफ़ी ज़्यादा 5-6 हज़ार के फोन जैसन फीलिंग दिलाई। जो एक कैमरा का मॉड्यूल ले बा भाई लोग, हम तो का बताई वाटर ड्रॉप में काफ़ी ज़्यादा घटिया बा। घटिया बा तो घटिया बा। देख लो भाई लोग, ई फोन हमनी के 3 गो वेरिएंट में देखे का मिलता। और सबसे ज़्यादा दिक्कत यही में बा, 4/128, 6/128, 8/128। मतलब सिर्फ एक वेरिएंट लॉन्च करे के चाहिए 6/128 बात साफ बा। हम तालों के क्लियर बताइए। फिर भी प्राइस ये बात देख लो, प्राइस में भी काफ़ी ज़्यादा डिफरेंट बा। यदि 4/128 वाला लेता रहो तो ताहा लोग के पड़ी 13,000 में, 6/128 14,000 में, 8/128 16,000 में। तो 6/128 से 8/128 पर बढ़ता लोग, मतलब खाली रैम बढ़ता 2 GB, खाली रैम, स्टोरेज नहीं बढ़त, जौना से ताहा लोग के दाम पूरा 2,000 बढ़ जाता। और 4/128 से 6/128 में हमने के 1,000 ही दाम बढ़ता। तो काफ़ी ज़्यादा ये मुश्किल सिचुएशन बा। यदि हमने के 16,000 में जब ई फोन लेम जा भाई, वीवो T2X जोन भी बा,
तो हमनी के एकरा से अच्छा पोको X4 प्रो, पोको X5 बहुत सारा फोन ऑलरेडी मार्केट में पड़ल बा। एकरा से अच्छा प्रोसेसर के साथ, एकरा से अच्छा कैमरा के साथ, डिजाइन के साथ, एमोलेड डिस्प्ले के साथ, पंचोल डिजाइन के साथ, तो हमनी के उ काहे ना परचेस करम जा, ई परचेस करी जा, काहे मतलब बनता। तो ये सब बात बा। यदि तालो के परचेस भी करे के बाद तो 628 वाला परचेस कर सकल लोग, 14,000 में पड़ी। ई प्राइस पे मतलब वीवो के फोन डिसेंट बा, और कोनो फोन के बारे में बात ना करें। वीवो के फोन डिसेंट बा, ठीक ठाक बा। अपना ई प्राइस के हिसाब से कोई लोग के वीवो के ई फोन पसंद आला, ओकरा खातिर ठीक बा। सबसे जरूरी बात ई बा कि ई फोन ऑफलाइन मार्केट में ज़्यादा बिकेला बा। लोन पे फोन ओकरा वाला ई ज़्यादा सब फोन हैसन, लोने पे फोन ई ज़्यादा बिकी। तो लोग की बात हम क्लियर बता दी, वैसे थोड़ा महंगाई से फोन रहेला। तो आहा लोग के क्या सुझाव आई फोन के बारे में जल्दी से कमेंट करो लोग, आ बताओ लोग। हम ई वीडियो के नहीं खींचा भाई लोग, ज़्यादा लंबा खींचे, इसे वीडियो के एजा करते हैं समाप्त। मिलता है लोग से अगला वीडियो में, तब तक खातिर बाय बाय। जय हिंद, जय भारत, जय बिहार।